काबर रोवत हस? जता हो का हो मत कहे, लइका मन भूख प्यास म मरत हे, त कोनो डहर ले खोज ढूंढ के लाबे त ओला पेज पसिया देहां। त एदे चुप होही, कुकुर असन एती तेती घूमत हे, जा कोनो डहर ले लाबे खोज ढूंढ के, ते दे लइका मन ला खवाहां पियाहां। अब जात हंव रे भाई, कते जांव, कुआर के महीना म काखर घर जांव। अब जात हंव, देखंव सरपंच घर, जावत हंव। कइसे, कइसे आना होइस गा? मोर आवास के सरपंच साहब, कइसे होइस गा? तोर आवास के कागजात ह ऊपर भेजा गे, जनपद म चल दिए हो। अभी ना, हाँ। लॉकडाउन के चक्कर म रुके हुए, चिंता नहीं करना है, तोर ये साल आवास आ ही जाही। ठीक। बस ये लॉकडाउन खतम होही त तोर आवास आही। ठीक, ठीक। कइसे गा, कइसे आना होइस? अरे मोर गोदी के पैसा नहीं मिलत हे सरपंच साहब, वही तो तोला पूछे आए हंव, कब तक मिल जाही मोर गोदी के पैसा? तुहर ना गोदी के मस्टर रोल हा भेजा गए हवय। अच्छा। अउ अभी लॉकडाउन के चक्कर म ना सब काम ह रुके हुए। ले ठीक। तो तुहर गोदी के पैसा जइसे ही लॉकडाउन खतम होही ना, हाँ। तहाँ तुहर खाता म आ जाही। ले ठीक है। तुमला ना बिल्कुल चिंता करे के जरूरत नहीं है। जे दिन गए हव, जितना दिन कमाए हव गोदी म ना, हाँ। तो सबे पैसा तुहर खाता म आ जाही। हाँ, हाँ। तो तुमला बिल्कुल चिंता करे के जरूरत नहीं है। ठीक। बस ये लॉकडाउन खतम होए जाओ, ठीक है सरपंच। तो पैसे मिलही तुमला। ठीक सरपंच। ठीक। ठीक, ठीक, ठीक। और सरपंच साहेब, राम राम। राम राम, राम राम। अरे पानी वानी पी ले, बैठ ले। हाँ, हाँ, सरपंच साहेब। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सरपंच साहेब। अरे भगेलू, कइसे तोर आना होवत? का बताओं सरपंच साहेब, भूख में लइका रोवत हे गा, घर में एको दाना नहीं हे। एको हफ्ता बर दार चाउर दे देते सरपंच साहेब, त लइका मन ला खवातेंव गा। हो जही, हो जही, ले बैठ। हाँ, हाँ। हाँ सरपंच। अरे सोम, देख तो बोरी में चावल कतेकन हवय ते। हाँ। ले भगेलू, 15 किलो चावल हवय, तोर हफ्ता भर हो जाही। हाँ, हाँ। तोर लइका मन ह भूख नहीं मरय। हाँ, सरपंच साहब। हाँ। अउ 15 किलो चावल हे, तोर हफ्ता भर हो जाही। हाँ, बढ़िया खा पिहा। हाँ, हाँ। दारू पानी ल छोड़ देवा, भूख मरे के जरूरत नहीं पड़े। हाँ, हाँ। दुकानदार, चाउर ल बेचना हे गा। चावल ल काय बर बेचत हस गा? लइका मन खातिर पीसी तेल ला। का करबे दुकानदार, थोड़ा इमरजेंसी काम आगे, पैसा के जरूरत हे त बेचत हंव भाई। हाँ, ले भी। अब पैसा दे दे सेठ, भाई देना हे, एक झन ला मजबूरी हे, पैसे बर तो बेचे हंव देवता, पैसा दे दे भाई। ठीक हे, ठीक, चलत हंव भाई। आज बिकट पैसा धरे हंव गा, दारू पीना हे आज तन तन। ले भोला, 100 रुपया धर, एक बाटल दारू लेके आबे, बहुत पैसा धरे हंव भोला, तन तन। ठीक हे, ठीक हे भाई, ठीक हे। ये अब दोनों झन। हाँ, हाँ। हाँ, जा एक बाटल लेके आ। ठीक हे भाई। चल, 5 किलो दे भाई। यार, कतका बेर आही यार, टाइम लगावत हे वो ह। अरे, अब ओती लाइस होही तो डिस्पोजल, डिस्पोजल। हाँ, हाँ। चल, चल, चल ना आही। अरे, जल्दी आतिस, थोड़ा गुनगुनातिस गा। मन ह वही डहर जात हे भाई। नहीं, आ तो। अच्छा। टेंशन नहीं हो, आही। हाँ। वो दे आथे, वो दे आथे, साइकिल में हे यार। आते रहे हो। होटल पर थे भाई। ले वाह भाई। ये टाइम लगाए वहाँ। अरे का करबे भाई, खोजे परथे। हाँ, अच्छा, अच्छा। इतना टाइम होइस हे भाई। हाँ। पानी पाउच भर नहीं लाया जी। वही तो भुलाए हे। चल, होथे, कैसे कर दे। हाफ हाफ पीहा के इकट्ठा ढारंव जी? नहीं भाई, हाफ हाफ बना। Half half? हाँ, तब मजा आही। लिटिक लिटिक कर दे। हाँ, लिटिक लिटिक मारत जी। हाँ, हाँ। तो ले भाई, एमा हाँ, लिटिक लिटिक बना देथन। हाँ, हाँ। है ना? आओ। ताकि थोड़ा टेस्टिंग से खाबो पीबो तभे न मजा आही। तभे मजा आही जी। हाँ, ये दे, तीन पैक कर देथंव मस्त। ठीक है, ठीक है। तीन पैक बोला जी। हाँ, हाँ। बस, बस, चलो भैया। ऐसे भाई। भारी कड़ा है ये। बिकट कड़ा हे संगी। बकासी लग गे जी। बकासी लग गे, सांस से। दे दे भाई, ये चखना देवा गा। चखना। भारी। उल्टी हो जाई फिर भाई, दे दे, दे दे, दे दे, साफ दे दे, दे दे, बस, दे दे, बस, बस। तगड़ा माल हे। हो गया, हो गया, हो गया। नशा बड़ा खांसी हे जी। मोला तो डोले कस करत हंव मैं ह। बिहान के नहीं खाए ते खरे। बस, बस, का करबे जी? ए, हजरही करथे ना, संगी हे, ठीक है। हाँ। उंडा पे देख। देख तो भाई भरेलू, एला का होगे भरेलू ला? चल, चलिए, उठ, उठ, उठ। ना। अरे, तो रोज पाते हैं। चल, उठ, उठ, उठ। ना। चल। अरे, नहीं जा घर। अरे, चल, चली तो भाई, ये तो मुंह मार दे रे भाई। अरे, दे ना। चल, चल, चली। चला। ए, दारू पी ले हे। आय, फटत ले मूतत नातत ले वइसना झन पिए कर रे बाबू, दारू आजकल के दिन फट ले रहि जाथे। दारू पी पी के ये मेर घुंडे हा। आज मैं जकाड़ा मुर्गा रांधे करा के खाओ मैं। तन तन। ले करे भाई, गिरत हपटे जाहूँ गा। कैसे करहूँ? जंगाड़ो मोर रांधे होही। तन तन खाहूँ, अउ लात तान के सोहूँ। लात तान घर यार मोर जंगाड़ो ह। अरे, कति घुसर गए यार। मोर जंगाड़ो रांधे मुर्गा साग। जब आके खाहूँ, ऐसा हो गया, कैसे मुर्गा साग रांधे दबा के खाहूँ, अउ गोड़ हाथ तान के सुतहूँ, अउ मोला संगे मन नहीं लगत हे, तब गिरत हपटत जाहूँ। रांधे मुर्गा साग, दारू में फंस के पेट भरे, घर में जाओ, जबकि गाड़ी देही। हाँ। ददा, पाँव परत हँव गो। वाह रे बाबू, दारू के संग करबे का रे? हाँ? गलती होगे काका। गलती होगे काका, कहत हे। हाँ, बने करत हे। का करबे सियान? हाँ, हाँ, ये हाँ, पारे हाँ। दादा, हाँ। संगत म गा। अरे भोसड़ी के हो। यही दिन में बढ़ाया तोला। बाबू, हाँ, काका। सरपंच वाला चाउर लाहत हे। हाँ, चल, कहाँ करे हस? अरे, हाँ? का करबे काका, संगत का करबे, का करबे? अब बाल बच्चा ल काला पालबे? अब हाँ? कैसे करम काका, गलती तो कैसे करम काका, भोसड़ी के हो। हाँ। हाँ, बने काम करत हे ना, पी पा के? माफी देबे दादा। हाँ, माफी तो दे, देते आते हैं। हाँ। आज मोला मुर्गा खाना का वो जखाड़ा हे, रांधे हे, मुर्गा भात दबा के खाऊं बोल नाच के, त अंतन सोऊंगा, मार खाए। रात करब, रात नशा ज्यादा हो गए। हाँ, आप आगे का घाटी में। आ गया गा। ए, जगाड़ू। आ तो। कहाँ के रहे? कतका टाइम में आत हे? एती लइका मन भूख प्यास में मरत हे। अरे, भात खाना हे दे। कहाँ के भात? ला हे चाउर दार ला। अब का करबे, दे बर तो गे रहे हँव। अब लात रहे हँव, बेच पारे, संगत में दारू पानी पिए हँव। पी पारे भाई, माफी मांगत हँव। जाए कर से तेरा आऊ पी के आ जाबे। का करत हव? लाए मोर बात ला मान जा। रहे रहे ना। हाँ, आज ले दारू पानी नहीं पिया। नहीं, नहीं, मैं पाँव उठक बैठक करत हँव। मैं माफी मांगत हँव, रहे रहे वो, जा काढ़ो। मैं नहीं रहा, जा तोर बिना नहीं रह सकूँ, जा काढ़ो। दारू पानी ले छोड़ दे, तो उठक बैठक करत हँव। हाँ, तो दउआ रे। जा सरपंच घर बला के लाबे। आवत नहीं, आवत रे। हाँ, दाई। चल, चल। ओकर घर जाना है। हाँ। का हो गे रे भगेलू, कैसे बुलाए हस? अब का करबे सरपंच साहेब, मोर बाई जी हर नहीं रहब कहिके गा, झोला झंडी ल धर डरिस, जोर जंगार डरिस रे भाई। त कैसे नहीं रहव कहत हे? काबर नहीं रहव कहत हे? अब का करबे, दारू पानी पी पारे रहे होगा सरपंच। त दारू ल काबर पिए रहे? मारे हस? मारे अपन बाई ला? तो नहीं हे सरपंच। त? अब भाई, गलती कर डारे रहे होगा। त का गलती करे बताबे? अब तोरे घर गे रहे हँव सरपंच। हाँ। त चाउर दाल ल थोड़ा दुकान में बेच पारे होगा। त चावल ला बेच डरे हस जी? हाँ सरपंच। त इसना में तो लइका मन कहाँ रही जी तोर मेर जी? सियान होवा, तुहू मन समझा देवा ददा होवा। आय, ए नइच रहन, नइ रहन कहत हे, समझा देवा देवता सियान मन गा। सुन न भगेलू, तैं रात दिन दारू चाउर ला बेच बेच पियत हस, जो नोनी ला तैं मारथस। आय, अउ समझा दे, समझा दे कथस, हाँ नोनी, तैं हम एक बार रहे रहा, अउ अइसना करबे त तोला फेर हम नोनी ह चल दिही। नहीं भाई, समझा देवा, ये दे उठक बैठक करत हँव, आज ले दारू पानी नहीं पियँव, सियान हो। लइको मन ला तंग करत हस, तो नोनी ला मारत हस। अउ तो का विश्वास हे, पाँव, पाँव, पाँव करत हस? नहीं देवता, एक पैर तो राख देवा। देख नोनी, एक बात रहे ना नोनी, अब ये दे दोबारा करही तो फेर हमला बलाबे। हाँ, हाँ। हाँ, सियान, नहीं गलती करे। देख, ये नोनी बात ला मान। हाँ। हमर सियान मन के रहे, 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 इधर के, ये इधर सुना करबे तो भाई नहीं बने। हाँ, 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 सियान। ले भगेलू, हाँ। चुप रही, अब जाता है नोनी, जा। जा नोनी। आज रुक जा, जा, घर में। अब ये देना। अब इधर करही ना, तो फिर बिल्कुल हम बताबो एला। ले जा, जा, जा। ठीक है, ठीक है, जा, ठीक है। संगवारी हो, जय जोहार। हमन नशा मुक्ति एक ठी नाटक बनाए हन, जो दारू छोड़े बर, जो दारू पिए म का का नुकसान होथे, का का हानि होथे, एखर बारे म एक ठी हम नाटक बनाए हन। जो आप मन ला पसंद आए तो हमर चैनल रघु पोर्ते सीजी सॉन्ग ला लाइक, सब्सक्राइब, शेयर कर देहा, अउ हमला मया दुलार देत रहिहा, तो हमन अइसने नया नया वीडियो लेके आप मन बर जरूर आबो। धन्यवाद, जय जोहार।